उज्जैन हुया, किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गदरभ सैन हुया। किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गदरभ सैन हुया। ए देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सैन हुया। ओ देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सैन हुया। लेख बताते हैं कि गधे के रूप में जन्म हुआ था, गधे के रूप में गदरभ सैन रख्या। और वो गधा जंगल में आ गया, एक कुम्हार पकड़ के ले गया। रात के 12 बजे वो गधा बोल्या करता कुम्हार तै कि कुम्हार, इस देश के राजा की लड़की पानम दे, उससे मेरा ब्याह करवा देना, तेरे जण बच्चे नै खा जाऊंगा। कुम्हार राजा के पास जाता है, राजा को विश्वास नहीं हुआ। रात के 12 बजे राजा उस कुम्हार के घर आया। जब वो गधा बोलता है, बताता, अपने बारे में परिचय देता है कि पानम दे के साथ में शादी होते ही ये गधे का जो शरीर है ये खत्म, मैं इंसान बन जाऊंगा। यही होया, पानम दे के साथ शादी हुई, राजा बन गया उस क्षेत्र का। और राजा कैसा लोगो, इतना बढ़िया राजा के दुनिया में उसका कीर्ति, यश, वैभव बढ़ता चला गया। कैसा राजा बना, सुनिए क्या लिखा। जित बकरी, जित बकरी पाणी पिया करती, उड़ै शेर पिया करता। सीलवती पानम दे राणी, जिसको कह पतिव्रता। सीलवती पानम दे राणी, जिसको कह पतिव्रता। ए जेठा बेटा हुया भरतरी, जेठा बेटा हुया भरतरी, दुनिया में चक्कर फिरता। मैनावंती कन्या जन्मी, रूप नै देख चांद डरता। मैनावंती कन्या जन्मी, रूप नै देख चांद डरता। वे तो पाप अर पुन्न नै तोल्या करते। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। पाप अर पुन्न नै तोल्या करते। ओए पाप अर पुन्न नै तोल्या करते, जैसे चकवा बैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा, मेरा राजा गदरभ सैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा, राजा गदरभ सैन हुया। किसी कहानी को सुनने से पहले कहानी का सार, भूमिका समझना बहुत जरूरी होता है। गदरभ सैन कौन? इंद्र का बेटा। पानम दे उकी घरवाली। दो टाबर हो गए, एक छोरा एक छोरी। छोरे का नाम धरया भरतरी और छोरी का नाम मैनावंती। मैनावंती स्याणी हुई, धारा नगर के पदम सैन के साथ शादी कर दी। उसके भी दो बालक हुए, एक गोपीचंद और एक चंद्रावल। और लोगो, सिस्टम था, न्यू कोन्या, बिना बात का सिस्टम नहीं था। सिस्टम यो था, एक नियम था उस राज का। उस नगरी के बाहर, गाम का गोरा बोल देते गोरे, दो जोहड़ बनवाए, दो जोहड़ पाणी के तालाब, एक जनाना, एक मर्दाना। सुनो कहानी में के स्वाद आवेगा, सुनिए। बच्चे। अरे गाम के गोरे बणे सरोवर, वृक्ष करे ठंडी छाया। एक जनाना, एक मर्दाना, तालाब भूप ने खुदवाया। मेरा एक जनाना, एक मर्दाना, मेरा तालाब भूप ने खुदवाया। ओए राजा रानी नहाया करते, ईश्वर की फिरगी माया। अर एक दिन के होया भाई, मर्दाने में रानी न्हा ली, जनाने में राजा नहाया। मेरे मर्दाने में रानी न्हा ली, जनाने में राजा नहाया। अरे मर्दाने में रानी न्हा ली, जनाने में राजा नहाया। ओ सिस्टम गया टूट। मर्दाने में रानी न्हा ली, जनाने में राजा नहाया। जल का देवता वरुण गुस्सा हो गया, श्राप दे दिया। अरे श्राप कैसा? उस राजा की तो रानी बनगी। रे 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 रे। रे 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 रे। राजा की तो रानी बनगी। राजा की तो रानी बनगी, रानी का गुडमैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा, मेरा राजा गंधर्व सेन हुया। अरे किसी श्राप से इंद्र का बेटा, राजा गंधर्व सेन हुया। ऐसा श्राप लग गया कि राजा की शकल तो बन गई रानी की शकल, और रानी की शकल बन जाती है राजा की। मतलब रानी का मूछ लिकड़ी आई। अर पता कोए से ने नहीं, 9 महीने बीत गए और राजा अपने दरबारों में जाता है, सारे दरबारी तले गुनाड़ करके हंसे। राजा है, मुंह पे तो कोई के बोले। अर वह रानी रंगशाला में, महलों में दासी बांदियों के साथ रहे, और वे दासी बांदी मूछ ने देख देख हंसे, देख राजा के रानी के लत्ते पहर के आ गया। 9 महीने के बाद नारद मुनि आया पानी में, शक्ल दिखाई तो बड़ा अफसोस हुआ, यो के हो गया? बोले, आपके श्राप लग्या हुआ है। भाई, 9 महीने तक बहू बना रहा। 9 महीने तक बहू बना रहा। जब राजा ने ध्यान हुया, अपने मन में सोचण लाग्या, अरे क्यूकर अड़ा भगवान हुया। अपने मन में सोचण लाग्या, अरे क्यूकर अड़ा भगवान हुया। अरे अपने मन में सोचण लाग्या, क्यूकर अड़ा भगवान हुया। फिर राजा रानी चाल पड़े, दोबारा स्नान हुया। सारी दुनिया हंसी उड़ावे, फिर राजा परेशान हुया। सारी दुनिया हंसी उड़ावे, अरे न्यू राजा परेशान हुया। गलती की माफी मांग के नारद मुनि ने दोबारा स्नान करवाया, असली शक्ल में आए। और जब असली शक्ल में आए, दुनिया को पता चला, सारी दुनिया मजाक उड़ावे, राजा पे सहन नहीं हुई बात। बोले, इतना दुख दे दिया हर ने, इतना दुख दे दिया हर ने, ना राजा पे सहन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा, अरे राजा गंधर्व सेन हुया। अरे किसी श्राप से इंद्र का बेटा, राजा गंधर्व सेन हुया। इतना दुख दे दिया, ना राजा पे सहन होया। कहने का मतलब राजा का हार्ट अटैक आ गया, राजा गया मर। हिंदू धर्म में यो परंपरा थी कि धणी मर जा तो उकी घरवाली अग्नि में सती हुया करती, धणी के साथ जला करती। जब भी पति ने परमेश्वर कहती ताऊ, आज की कोन्या मानती परमेश्वर। पहले तो धणी की साथ चिता में बैठ के मरे थी, धणी का खूब ख्याल राखे, खूब पग दाबे थी। आज की कोन्या दाबे, मरता हो सुसरा मर जा, ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और भतेरे। लेकिन उस टाइम ते जब राजा गंधर्व सेन की मृत्यु हुई तो रानी पानमदे पेट से थी, गर्भवती थी। 14 दिन तक राजा की लाश को बर्फ में दाब कर राख्या, ठंडे स्थान पर राख्या। और 14 दिन बाद एक छोरा होता है जिसका नाम रख्या विक्रम। भरतरी को बुलाया और विक्रम का हाथ हाथ में देके न्यू बोली, रे बेटा, यो तेरा छोटा भाई है, मैं तेरे पिता के साथ अब सती होंगी, इसकी आंख्यां में आंसू ना आ जा, इसको तू बाप बराबर प्यार करेगा, वचन दे। भरतरी कहता है कि माँ, मैं जीते जी मर जाऊंगा, पर मेरे भाई की आंख्यां में आंसू आ गए तो समझ ले मेरा जीणा व्यर्थ है। मेहरबानो, वचन भर लिए। एक रोज वो विक्रम घर में बैठा बैठा रोण लग रहा। बोले, भाई क्यों रोवे है? बोले, भाई मेरे माँ की याद आवे है, माँ की याद। मंत्रियों ने बताया कि भरतरी आप शादी कर लो, इसकी भाभी आ जाएगी तो भाभी भी माँ बराबर हो। लेकिन लोगों, पंडित मांगेराम ने यहाँ अलग ही बात कह दी। सुनिए क्या लिखा। अरे जेठा बेटा, जेठे रे। जेठा बेटा भूप भरतरी, जेठा बेटा तेरा भूप भरतरी। 14 विद्या पास हुया। नारद ने आके कथा सुणाई, राजपाट में त्रास हुया। नारद ने आके कथा सुणाई, जब राजपाट में त्रास हुया। बस 6 दिन का, अरे 6 दिन का वो विक्रम बेटा, माता का सुरगवास हुया। अरे 6 दिन का वो विक्रम बेटा, माता का सुरगवास हुया। पिंगला लाया, अरे पिंगला लाया ब्याह के भरतरी, पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े ते यो सत्यानाश हुया। पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े ते सत्यानाश हुया। मेरा पिंगला ब्याह के लाया भरतरी, आड़े ते सत्यानाश हुया। ए मांगेराम हरि की भक्ति। मांगेराम हरि की भक्ति, दिन प्रतिदिन रैन हुया। मेरा किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरव सेन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरव सेन हुआ। ओ देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरव सेन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरव सेन। राजा गदरव सेन हुआ।